बारह दिन के बराइया बरहियो ना बीतल हो। 12 दिन के बराइया बरहियो ना बीतल हो। ये ललना किरकिरा है जाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। हे ललना किरकिरा है जाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। मचिया बैठल मोरे सासु सरब गुनाया घर हो। मचिया बैठल मोरे सासु सरब गुनाया घर हो। हे सासु तनी ऐसा धरना होरी लवसैया के मनवा राखब हो। हे सासु तनी ऐसा धरना होरी लवसैया के मनवा राखब हो। 12 दिन के बराइया बरहियो ना बीतल हो। 12 दिन के बरहिया बरहियो ना बीतल हो। हे ललना किरकिरा है झाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। रामा रसोईया में गोतिनी सरबा गुनाया घर हो। रामा रसोईया में गोतिनी सरबा गुनाया घर हो। हे गोतिनी तनी ऐसा धरना होरी लवसैया के मनवा राखब हो। हे गोतनी तनी ऐसा धरना होरी लवसैया के मनवा राखब हो। 12 दिन के बरहिया बरहियो ना बीतेला हो। 12 दिन के बरहिया बरहियो ना बीतेला हो। हे ललना किरकिरा है झाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। हे ललना किरकिरा है झाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। दुआरे बैठल मोरे नाना दशरब गुनाया घर हो। दुआरे बैठल मोरे नाना दशरब गुनाया घर हो। हे ननदो तनी ऐसा धरना होरी लवा मैया के मनवा राखब हो। हे ननदो तनी ऐसा धरना होरी लवसैया के मनवा राखब हो। 12 दिन के बरहिया बरहियो ना बीतल हो। हे ललना किरकिरा है झाके लपियावा देखता मोहिया लागेला हो। हे ललना किरकिरा है झाके लपियावा देखता मोहिया लागेला हो।